ॾिसी रहिया आहियो सिंध ग्रीन न्यूज़। मां आहियां गुलज़ार अहमद चांडियो। ख़बरुनि जो सिलसिलो जारी आहे। हाणे ख़बरूं शामिल कंदासीं। रिपोर्ट गुलज़ार अहमद चांडियो। शहदादकोट में घर में अटे पीसाईअ जे मशीन जे प्लांट ते बासरनि पारां कब्ज़े जी कोशिश ख़िलाफ़ मुतासिरा धुर पाड़े वासियुनि, शहरियुनि ऐं सियासी समाजी तंज़ीम जे अॻवाननि पारां एहतिजाजी रैली कढी कोटू मोटू चौक ते पहुची धरणो हयो। उन मौक़े ते मुतासिरा सिकंदर खोखर, तारिक खोखर, SUP अॻवान अलहदाद खुश्क, रमीज़ तुनियो, SDP अॻवान ज़ाहिद मक्सी, हयात तुनियो, SUP अॻवान अलहदाद शहीद भुट्टो, अॻवान मुनीर बिरोही, जमात इस्लामी अॻवान डॉक्टर इम्तियाज़ शेख, नादर बिरोही ऐं ॿियनि एहतिजाज कंदे मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त शहर जे यार मोहम्मद ॻोठ में सिकंदर खोखर जी पीसाई मशीन ऐं घर आहे, जंहिं ते हू गुज़िरियल केतिरनि ई सालनि खां वेठल आहे ऐं घर ऐं मशीन जे प्लाट ते कुझु बासर कब्ज़े करण जी कोशिश करे रहिया आहिनि ऐं प्लाट संदन हुजण जे कूड़ी दावा करे धमकियूं ॾेई तंग करे रहिया आहिनि ऐं पुलिस बि कब्ज़ा माफ़िया जी वंगार वेही रही आहे, जेको मुज़म्मत जोॻो अमल आहे। मुज़ाहिरनि मुतालबो कयो त सिकंदर खुश्क जे प्लाट ते कब्ज़े जी कोशिश कंदड़ बासरनि ख़िलाफ़ कार्रवाई करे मुतासिरनि खे इंसाफ़ फराहम कयो वञे। होॾां DSP शहदादकोट सनाउल्लाह सियाल धरणे वारे हंधि पहुची मसइले जे हल जी यकीन दयानी कराई ऐं एहतिजाज ख़तमु करायो।